देखो सा, आपां रामा सामा करां जणा, रामा सामा रे मांय कह्या करां, भाई कृपा मेहरबानी राखजो। तो कृपा और मेहरबानी कुण ही, कीकर राखणी, इणो आज आपने अर्थ बतावे है मेलाणा रा राव जी गणपत राम जी सन ऑफ कान्हा राम जी राव, मेलाणा गांव रा, कि भाई कृपा मेहरबानी कुण ही और कीकर राखणी। आप ध्यान लगान सुणो सा। कृपो तो हो चौधरी। हाँ जी। और मेहरबानी नांव री बाणिया री लड़की। हाँ, हाँ। जणा मेहरबानी रे कांई है के पुराणी टेम रा 14 विद्या पढ़ियोड़ी। वाह जी। अबे 14 विद्या पढ़ियोड़ी। अच्छा। एन मेहरबानी नांव हो। अच्छा। बाणिया री लड़की ही। अच्छा। लाडकी राखियोड़ी। कोई टेम रा, बिण टेम रा कह्यो के भाई पिताजी, के मैं ब्याव शादी करूं, हाँ। तो किण आदमी हूं करूं? के कोई भी आदमी मने बात रो जवाब दे दे। हाँ, मैनो दे दे। हाँ सा, प्रश्न रो उत्तर दे दे, बिने ही मैं परणीज जाऊं। जाऊं। जणा पिताजी देख न बोलिया, बेटा, हारे कोई मान लो, हरेक ही कोई थने बात रो मैनो दे दे। हाँ। तू हरेक नी, हरेक जात रे मांय परणीज जाई? हाँ। जणा बा मेहरबानी, बा तो समझदार ही, पढ़ी लिखी लड़की। हाँ। बा कियो पिताजी यूं है, जाति रो कारण संतां है नहीं, ने सिंवरे ज्यांरो है साईं। साईं। जात रो कोई कारण नहीं है, एन लिखिया पढ़िया रो कोई कारण नहीं है, छोटा मोटा रो कोई कारण नहीं है। म्हारे तो कोई मैनो दे जको। हाँ सा, जको बात रो मैनो दे, वो म्हारे वास्ते पति। अच्छा। जणा एक मोटो 1000 घरां री बस्ती, मोटो एक गांव हो। वाह जी वाह। बिने गांव रे मायने एक देवी रो हो मिंदर। अच्छा। अब बिने मिंदर रे कांई मार साहब नाळ रे पागोड़िया राखियोड़ा हा 16। 16। अब बा मेहरबानी पूरा गांव रे मायने एलांस कराई दियो, हेलो कराई दियो। वाह जी वाह। कि ओ भाई 36 कौम रा जित्ता हो जको अठे मिंदर रे आगे आन हाजिर हो जाओ। हाजिर हो जाओ। के गांव रा देख न बोलिया, भाई बुलावे जणा हालां, कांई काम है, कांई नी, गिया ठा पड़। सही बात। यूं करता करता पूरे 36 कौम रा हाजिर वेगा। लोग भेळा ही आ भाई। हाँ सा। जणा कियो भाई वो बूझो अबे मेहरबानी ने के भाई भेळा किकर करिया हो, किकर मने बुलाया हो, 36 कौम रा, कांई बात है, कांई नी है, सुणो। अच्छा। जणा मेहरबानी कियो भाई मैं ऊंची ऊभी हूँ 16वें पागोड़िया माथे। अच्छा। और नीचू कोई भी आदमी चढ़तो चढ़तो ठेठ म्हारे कने आई, हाँ। पहला पागोड़िया में चढ़ी, तो पहला रो अर्थ बूझूं। एक उत्तर। हाँ सा, दूजो पागोड़िया माथे चढ़ी, तो दूजो रो अर्थ बूझूं। अच्छा। तीसरा पागोड़िया माथे चढ़ी, तो तीसरा रो अर्थ बूझूं। ज्यों 16 पागोड़िया माथे चढ़ी, ज्यों 16 प्रश्न पूछूं। हाँ सा, अबे हगळी मने 16 अर्थ बताई दिया। हाँ। बिने मैं म्हारो पति समझ ले। एन बीच रे मायने कठी चूकगो। हाँ। एन अर्थ सही नी ढूको तो बिने बठू ही पाछो रवाने कर देऊं। जणा कियो सा चढ़ो। हाँ। अब अभी मैं छोटा मोटा रो कोई जाति रो कोई मान लो, हाँ, वो कारण हो। पढ़िया पढ़िया रो कोई कारण हो कोई नी। अच्छा। अबे बा मेहरबानी 16वें पागोड़िया माथे ऊभी। अच्छा। एन एक आदमी हो देखियो बाड़ा, ओ थोड़ो की होशियार आदमी, इने छाडा। हाँ। वो जा परो पहले पागोड़िया माथे पग देन कियो, मेहरबानी एक। हाँ। मेहरबानी बूझ्यो भाई, धके दूजे पागोड़िया माथे मत चढ़जो, पहला एक रो अर्थ बताओ, एक कांई वे? अच्छा। अब वो घोखतो घोखतो कांई केवे, कियो भाई मेहरबानी, एक तो एक ही होवे। हाँ। के अरे एक तो एक वे, पण एक रो अर्थ कांई वे? अच्छा। वो अर्थ बिनू बताईजियो नी मार सा। जणा बिने पाछो रवाने कर दियो है। यूं करता करता भळे कोई दूसरो आदमी आन पहला पागोड़िया माथे चढ़ियो। हाँ। कियो मेहरबानी एक। हाँ। बूझियो साहब, एक रो अर्थ कांई वे? हाँ। के एक तो एक ही वे। हाँ, उण अर्थ आवे कोई नी। अरे अर्थ कांई वे? के अर्थ तो आवे कोनी, के बात नी, बठू पाछा रवाने वेजो। हाँ। यूं करता करता मार साहब ने को पूरा गांव रा चढ़ चढ़न थाकगा, पण पहले पागोड़ियों धके चढ़ीजे कोई। अर्थ आवे कोनी तो करे कोई। हाँ साहब, वो अर्थ ही नी आवे तो पछे चढ़े कोई। हाँ साहब। यूं करता करता चार कोई बंधाणी आदमी हा। हाँ। बे देखियो बांटिया नी वे तो अपणे अमल री टेम वेगी। हाँ। एन आपां तो हालां अपणे ढाणी। हाँ। एन कोई कर्म आलो न किस्मत आलो वे जो कोई ने मेहरबानी ने कोई सेठ री लड़की ने पणी। हाँ। अबे मां साहब चार आदमी आपरे ढाणी जावे। हाँ। मारग मारग बेता बेता। अच्छा। अठीने एक किरपो नांव रो चौधरी। वाह जी वाह। कांकड़ रे मायने एवड़ चरावे, एन ऊभो ऊभो तेजो गावे। वाह। एन खोळा ढांक्योड़ा, एन चोळो झुकोड़ो भाई रे गिरिया ताणी पुणचा पुणचा दिखे। घूमर घाले। हाँ सा। एन नव पेरी री डांग लियोड़ी न ऊभो ऊभो तेजो गावे, कानां में आंगळियां घाल घाल। वाह जी वाह। अठीने बे चार आदमी कोई बातां चीतां करता जावे न के बे किरपो जी री निजर पड़ी। वाह जी। किरपो जी बूझियो, भाई थे गांव रे मांय आया हो, मैं तो अठे भाई हाव अणपढ़ आदमी हूँ। हाँ, एवड़ चारूं। एन एवड़ चारूं गवार हूँ, मने तो कीं ध्यान है कोनी, हमचार तो हुणाओ, गांव रे में कोई सोसाइटी आई है, कोई लोन मिले है। हाँ, इत्ता भेळा कीकर विया? इत्ता भेळा कीकर विया, कांई कारण है? कांई है आज? जणा कियो रे किरपो जी, थे तो लारे रे गया हो। अरे वियो कांई? वाह जी वाह। के गांव रे मायने एक मेहरबानी नांव री बाणिया री लड़की आई है। हाँ, हाँ। 14 विद्या पढ़ियोड़ी। और बा केवे भाई कोई भी आदमी ने मैं प्रश्न बूझूं बिनो मने उत्तर दे देवे। हाँ, तो मैं ब्याव करूं। बिने मैं पनीज जाऊं। हाँ, वाह गणपत जी बाप। अबे मार साहब यूं करता करता किरपो जी कियो पछे? के पछे कांई, पहले पगोड़ी माथे जान पग देणो, हाँ। पछे दूजे माथे पग देणो, अर अलग अलग बतावणो। प्रश्न पूछे, प्रश्न रो जवाब हाथों हाथ। हाथों हाथ सा देणो पड़े। वाह जी वाह। तो बा धक्के चढ़ण दे, 16वें पगोड़िया तक पूग जावे। हाँ। बिने ज बा आपरो पति समझे और ब्याव शादी करे न पनीजे। पनीजे। अबे किरपो जी लारे थे एक रिया हा, जित्ता मानखो हा जित्ता बठे आन हाजर हो। है, खप लिया, कोई नहीं। पूरा खप लिया, लारे थे एक रिया। हाँ। किरपो जी देखन बोलिया, रे भाईड़ा, मैं तो अठे छांग ऊभी है, एवड़ चरूं, हिनान ही करियोड़ो नी। हाँ। एन कपड़ी थोड़ा मान लो मेला मेला हियोड़ा है। हाँ। जणा कियो किरपो जी, जाओ थे तो, जो करी महादेव डोकरो भली। भली। अबे किरपो जी बठूं रवाने विया उतावळे मायने। हाँ, हाँ। अबे पगरियां फेरी। हाँ। जको मार साहब ने कहूँ, डावड़ी तो भूला में फेर ली जीवणे में, हाँ, हाँ। जीवण आली फेर ली डावे में। अबे किरपो जी गांव रे में गया, देखिया गांव रा ने फलाण जी, फलाण जी, फलाण जी, देखियो बड़ा काम तो हेंटो। हाँ, हेमो जी, खेमो जी, पीतो जी, नेतो जी, हैंग ऊभा पण मुंडा देखे। हाँ सा। हाँ जी। अबे किरपो जी देखियो जाट रा बेटा। हाँ। एन करी महादेव डोकरो भली। वाह। एन अबे हंको राखियो तो कीं वे है को नहीं। अबे किरपो जी खने बा नव पेरी डांग लियोड़ी, वाह। खोळा टांक लिया। हाँ। एन जान पहले पगोड़िया माथे चढ़िया। वाह जी वाह। जान कियो, हे मेहरबानी एक। हाँ। मेहरबानी ऊंची 16वें पगोड़िया माथे ऊभी। ऊभी। कियो किरपो जी, एक रो अर्थ कांई वे है? हाँ, बताओ। बताओ। हाँ। किरपो जी देख ने बोलिया, मेहरबानी, मैं इतो मोटो होगो, हाँ। एवड़ चरा चरा ने संसार रे मायने धरती तो मैं एक ही देखी हूँ। के बे हगळे ही नीचा ऊभा आदमी ताळियां पीटी, कियो, अरे, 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 भाईड़ा, आ तो आपां ने ऊपजी को। हाँ, ये माथे ऊभा पण ठा ई पड़ी को। हाँ, देखो थे। हाँ। अबे किरपो जी ले धक्के चढ़िया। वाह। दूजे पगोड़िया माथे पग दियो। हाँ जी। जान कियो, हे मेहरबानी है दोय। हाँ। मेहरबानी बूझियो रे किरपो जी, दो रो अर्थ कांई वे है? हाँ, है पण दो बताओ। किरपो जी देख ने बोलिया, कियो मेहरबानी, मैं इतो मोटो वेगो, मैं म्हारे निजरूं तो चांद ने सूरज तो दो ही देखिया, तीजो बळ उगे है कोई। अबे किरपो जी वो ज्यूं ज्यूं चढ़िया जावे। अरे मेहरबानी रे समझ में आवे। एन मेहरबानी रे बाद दिमाग में बैठवे भाईड़ा, बात तो बात कहणी पड़े। कहणी पड़े। अजे तो सही बेवे। सही बेवे। अबे किरपो जी तीसरा पगोड़िया माथे चढ़िया। हाँ जी बा। कियो हे मेहरबानी है तीन। तीन। मेहरबानी बूझियो किरपो जी, तीन रो अर्थ कांई वे है? हाँ। के मेहरबानी, मैं इतो मोटो हेगो। हाँ जी। यूं तो भाई 33 करोड़ देवी देवता है इण धरती रे माथे। माथे। पण सृष्टि रचवणिया तो तीन ही देव है। हाँ। ब्रह्मा न विष्णु न महेश। वाह जी वाह। मेहरबानी रो बाको फाटो बकाल रो, घी तेल रे भाव, रापा घी परी गुदी हूँ चार चार आंगळ लारे। वाह, वाह, वाह। अबे मार साहब ने कूं हामी हामी झांके, हाँ। दादी पोता हामी झांके। देखियो रे भाईड़ा, ओ तो इण हिसाब हूँ ठेठ आई जाई। अब देखो भाई, अजे बांक खासी पड़ी। हाँ, अजे पगोड़िया 16 है। हाँ सा। अबे किरपो जी लेने कियो, हे मेहरबानी है चार। चार। मेहरबानी बूझियो रे किरपो जी, चार रो अर्थ काई वे है? हाँ। कियो भाई चार विया करे कूट। कूट। पूरब है, पश्चिम है, उत्तर है, दक्षिण है। ए चार दिशा। ए चार दिशावां। इन अलावा दिशा है कोई। इन अलावा दिशा है कोई। हाँ। अबे किरपो जी आपरे बे ठरके हूँ चढ़े, बा डांग पटकिया जावे। हाँ। एन महादेव डोकरा रे लारे हाथ। वाह जी वाह। एन भाई कह नी जाटां तो होटा बुद्धि उपजे। हाँ। अबे किरपो जी लेने कियो, हे मेहरबानी है पांच। पांच। मेहरबानी बूझियो किरपो जी, पांच रो अर्थ काई वे है? हाँ। के भाई पांच वे इने शरीर में तत्व है। तत्व। और तीन वे गुण। गुण। पांच तत्वों पर ओ शरीर बणियोड़ो। बणियोड़ो है। मेहरबानी देख रे भाईड़ा, इन आदमी तो एवड़ चरावतो चरावतो आयो है। पण ज्ञान मोटो है। एन है तो बड़ो ज्ञानी आदमी। ज्ञानी है। इन्ने तत्व रो काई ठा। हाँ। पण हम देखो सा, हाँ। अबे किरपो जी लेने कियो, हे मेहरबानी है छह। छह। मेहरबानी बूझियो किरपो जी, छह रो अर्थ काई वे है? हाँ। के भाई छह वे शास्त्र। शास्त्र। आ रा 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 रा, बे भे पाणी में, ढोल बाजे ढाणी में। टाबर छोरू गामे रेगा, बाबो बळगा ढाणी में। ढाणी में। पाई लियो कुत्तो कादा में कळीज गयो है, फड़फड़ाटी करे। हाँ सा, मेहरबानी देखियो। हाँ। मैं एक भारी कोल वचन करियोड़ा। हाँ। एन हामी हाथ कर कर नापे के भाईड़ा किरपो जी तो ठेठ आय गया है। अबे किरपो जी लेने कियो, हे मेहरबानी है हात। हात। मेहरबानी बूझियो किरपो जी, हात रो अर्थ काई वे है? हाँ। के भाई मेहरबानी, मैं इतो मोटो वेगो इने संसार में, मैं मारे कानूं तो हात बार हात ही हुणिया। हाँ। सन्नी हुरजो। आठवो है। आठवो बार मैं तो हुणियो कोई नहीं। बार तो हात रे हात वे। है। मेहरबानी हामी हामी झाके, भागोड़ो ऊँट ओडा हामी झाके जो। अरे अरे बड़ा किरपो जी तो आधे टे आयगा। एन बात ही लाख लाख रिपे री केवे, पण बड़ा कटी कटी तो चूक। हाँ। अबे किरपो जी लेने कियो, हे मेहरबानी है आठ। आठ। मेहरबानी बूझियो रे किरपो जी, आठ रो अर्थ काई वे है? हाँ। के भाई आठ कुळी ने धरती रे माथे वे है बनास्पति। वाह। मेहरबानी देखियो, ओ आज मोरिया बोलाई। ओ तो आवे चक्रवर्ती तूफान आवे जो। हमें देखो सा। देखो आगे। अबे किरपो जी लेने कियो, हे मेहरबानी है नौ। नौ। मेहरबानी बूझियो किरपो जी, नौ रो अर्थ काई वे है? के भाई यूं है मेहरबानी, नौ कुळी वे इन संसार में नाग, नाग। जको सर्पा री बम्बी रे में ज रेवे। रेवे। मेहरबानी कान पकड़ियो, वाह वो किरपो जी, लाख री फेरी बात बताई। किरपो जी एवड़ में पढ़ता पढ़ता कोई शास्त्र जानकार। जानकार। हाँ। अबे किरपो जी लेने कियो, हे मेहरबानी है 10। 10। अबे बे किरपो जी ठरके हूँ चढ़े ने हाथ ते डांग पटकिया जावे। हाँ, 10वें पागोड़िया माथे चढ़िया। चढ़िया। किरपो जी देख ने बोलिया, मेहरबानी। 10 वे इने शरीर में दरवाजा। दरवाजा। जको बो वे है अलोप। हाँ। दो हाथूं पुण्य करियोड़ो वे, हाँ। भक्ति करियोड़ी वे, राम रो नाव लियोड़ो वे, माला फेरियोड़ी वे, भलाई लियोड़ी वे, बिनो हास है जको 10वें दरवाजे ओ मान लो ताळ वे कुपाळ मुं निकले। निकले है। वो 10वों दरवाजो अलोप है कि नी, दिखे को। दिखे को। भक्ति करियोड़ी वे। नौ दरवाजा खुला है। हाँ सा, नौ दरवाजा खुला है, 10वों दरवाजो अलोप है। अलोप है। अबे किरपो जी लेने कियो, हे मेहरबानी है 11। 11। 11वें पगोड़िया माथे मार साहब किरपो जी चढ़िया। चढ़िया है। मेहरबानी बूझियो किरपो जी, 11 रो अर्थ काई वे है? हाँ। कियो भाई, 11 प्रकार इने संसार में वे है रुद्र। रुद्र। मेहरबानी हामी हाथ कर कर नापे भाईड़ा, किरपड़ो तो ठेठ आय गया है। ओ तो आवे जनता गाड़ी रो इंजन आवे ज्यूं। इंजन आवे ज्यूं। ए न देखो। जवाब पूछा न जाणे। हाँ सा, देखो कोनी भाईड़ा, एमए बीए करियोड़ो है, बो ही नी बता सके। हाँ। पण भाई महादेव डोकरा रो वचन है। हाँ। अबे किरपो जी लेने कियो, हे मेहरबानी है 12। 12। मेहरबानी बूझियो रे किरपो जी, 12 रो अर्थ काई वे है? के भाई 12 वे ने संसार में महीना। महीना। जेठ, आषाढ़, हावण, भादो। हाँ। महीना 12 वे, 13वो नवो महीनो कोई मैं हुणियो कोई नहीं। महीना तो 12 रे 12 वे। 12 रे 12। अबे मेहरबानी देखियो रे भाईड़ा, ओ तो आज मोरिया बुलाई नहीं। ओ तो भाईड़ा ठेठ आईगो। हाँ, ब्याह वाली तैयारी करो भाई। हाँ सा। हाँ। अबे मार साहब किरपो जी बा ठरके हूँ छड़े, हाँ। एन बा हाथ हाथे डांग पटकिया जावे है। हाँ। अबे किरपो जी लेन कियो, हे मेहरबानी है तेरा। तेरा। मेहरबानी बूझ्यो रे किरपो जी, तेरे रो अर्थ काई वे है? हाँ। के हे तेरवो रतन वे है घी। घी। जको अंधारा में छानो रे कोई। हाँ, तेरा ही रतन वे। तेरे ही वे है रतन। हाँ। ए तेरवो रतन ही घी वे। घी वे। मेहरबानी देखियो, ओ तो भाईड़ा कठी अटके को नहीं। अबे किरपो जी लेने कियो, हे मेहरबानी है 14। 14। मेहरबानी बूझियो रे किरपो जी, 14 रो अर्थ काई वे है? हाँ। के 14 प्रकार री वे है विद्या। विद्या। मेहरबानी देखियो भाईड़ा, म्हारे खुद री 14 विधि पड़ियोड़ी है। हाँ। एन 15वीं न 16वीं विद्या मैं तो हुणी कोई नहीं। एन विद्या तो वास्तव में 14 है, कान पकड़नो पड़ियो। पड़ियो। अब पागोड़िया रिया मार साहब लास्ट में दो। दो। अब मेहरबानी देखियो, हमकले के काई बताए। हाँ, अजे 15 न 16 दो पड़ी। हाँ। हाँ। अबे किरपो जी लेने कियो, हे मेहरबानी है 15। मेहरबानी बूझियो रे किरपो जी, 15 रो अर्थ काई वे है? के मेहरबानी हमें 15वो तो हूँ मैं, हाँ। एन 16वीं है थू। थू। अबे हगळी ताळियां पीटी, नीचा लुळ गांव रा झांके, किरपड़ो तो ठेठ गए। गया है। अबे किरपो जी 16वें पागोड़िया माथे चढ़गा। हाँ। एन बठे किरपो जी नटन बे गया है। कियो मेहरबानी, तू है बाणी री लड़की, हाँ। और मैं हूँ जाटां रो लड़को। हाँ। एन मैं तो थने कोई आज राखूं, कोई काल। काल राखूं। ए थारो जवाब मैं दे हाँ, दिया। जवाब मैं दे दिया, मैं थने राखूं कोई। किरपो जी नटन बेगा। जणा कियो भाई, पांच पंचां रो कह्यो कहीजे, हाँ। ओगट घाट माथे जाय सिनान ना कीजे। कीजे। पांच पंच है धोळिया पोतिया वाळा की कह देवे, हाँ। तो बांरी बात माननी पड़े, माननी पड़े। माननी सही। जणा चार चौधरी कियो भाई किरपो जी, म्हां थाने थोरो करां, नेवरो करां। हाँ। एन इण मेहरबानी ने तो भाई थाने राखणी पड़े। ब्याव तो थाने करनो पड़े। ब्याव तो थाने करनो पड़े। अबे किरपो जी कियो भाई मैं तो इने राखूं को। हाँ। कारण के मैं इने जद कद राखूं, हाँ। के जद तक धरती रेवे, जद तक म्हारो न इण मेहरबानी रो नाव अमर रेवे। तो राखो। एन धरती रे माथे नाव चाले तो मैं इने राखूं, परणीजूं, नी म्हारी तो है ना। हाँ, ये मैं परणे ने काई करूं? जणा हगळे बिने नेवरा करिया किरपो जी चौधरी ने, थोरा करिया, कियो भाई किरपो जी, धरती रे जद तक थारो न मेहरबानी रो नाव रेई, नाव रेई। एन थाने ने मेहरबानी राखणो पड़ी, एन पूरा गांव रा मैं थाने नेवरा थोरा करां। हाँ। एन मेहरबानी थाने राखणी पड़ी, एन हमें म्हाने मोड़ो वे, मैं तो हमें ढाणी जावां, हाँ। एन किरपो जी हमें इने हाथ जोड़न कहणो है थाने, हाँ। एन इने मेहरबानी ने राखजो। राखजो। अबे बे उठ उठ रवाने हो बकरियां, कियो किरपो जी थोड़ी मेहरबानी ने राखजो, किरपो जी मेहरबानी ने राखजो। हाँ, जे उठियो जो कोई हाँ, उठियो जो कोई बे भोळावण दे देन किया। कृपा मेहरबानी ने राखजो, हाँ। कृपा मेहरबानी ने राखजो। जणा पछे किरपो जी मार साहब मेहरबानी ने राखी, ब्याव करियो, बठूं पछे रामा सामा हरू कर दिया। आपां कठी रवाने वां जणा कां फलाण जी होरा बैठजो न कृपा मेहरबानी राखजो। राखजो। जणा किरपो जी था चौधरी, अच्छा। और मेहरबानी बाणिया लड़की, जणा आपां रामा सामा करां। वाह भाई, करी और कृपा मेहरबानी री बात, बड़ी शानदार बात कही।